नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगी, आज वीडियो में मैं ह आप मन ला बताना चाहत हवं कि मैं आप मन के मदद करिहां अउ कैसे मदद करिहां, एला आप मन ला बताना चाहत हवं। तो संगी, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा अउ वीडियो पसंद आही तो चैनल ला आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय के सब्सक्राइब जरूर करिहा अउ कमेंट में बताहा कि आप मन ला ये वीडियो कैसे लगी ही तेला। तो चला संगी हो, वीडियो स्टार्ट करथन। तो संगी हो, जैसे कि आप मन ला मैं बताना चाहत हूँ, जैसे कि आप मन मोर चैनल में भी देखत हो मधुकर छत्तीसगढ़ी प्रोडक्शन, जेमा कि मैं छत्तीसगढ़ी के नए नए फिल्म के जानकारी लेके आत रहथंव, जेला आप मन बहुत बढ़िया प्यार देथा अउ आप मन के दुआ से मोर चैनल में सब्सक्राइबर 2200-2300 से भी ऊपर हो चुके हवय 6 महीना में। त एकर लिए त आप मन ला सबसे पहली बहुत बहुत धन्यवाद संगी हो। त बात करथन संगी हो, मैं आप मन के मदद करना चाहत हूँ, वो कैसे मदद करना चाहत हूँ। तो संगी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि अगर आप मन भी हवा मोर जैसे छोटे मोटे यूट्यूबर, मैं वैसे छोटे मोटे यूट्यूबर हूँ, भी ज़्यादा बड़े सब्सक्राइबर वगैरह नहीं है, वो भी आप सबके दुआ से। तो अगर आप मन चाहत हवा कि आप मन भी अगर होहा छोटे मोटे यूट्यूबर, वो आप मन के सब्सक्राइबर बहुत कम होही और वॉच टाइम वगैरह नहीं बढ़त होही, और जब तक सब्सक्राइबर और वॉच टाइम ला आप मन पूरा नहीं करिहा, तब तक तो आप मन मतलब कि यूट्यूब में अपन पहचान नहीं बना सकत। तो संगी हो, आप मन के दुआ से मोर तो कुछ पहचान बन चुके हवय, चैनल भी मोनेटाइज हो चुके है। आप मन के दुआ से मैं अच्छा खासा थोड़ा बहुत अर्निंग भी करके स्टार्ट कर दे हवं। तो मैं आप मन ल बताना चाहत हवं, अगर आप मन के छोटे मोटे यूट्यूब चैनल हवय, तो आप मन मोर से संपर्क करा, आप मन के मैं अपन चैनल में प्रमोट करिहूँ, वो भी फ्री में। आप मन के चैनल के लिंक दहूँ डिस्क्रिप्शन में, अउ आप मन के चैनल के बारे में कुछ दो चार शब्द भी बोलिहा, अपन सब्सक्राइबर मन से निवेदन भी करिहा कि संगी हो, ये मोर दोस्त के चैनल, ये चैनल ला आप मन जाके सब्सक्राइब करा बोल के। मतलब मोर हिसाब से मैं जतका करे सकिहा ओतका आप मन बर मैं जरूर करिहा, काबर कि आप मन भी मोला बहुत प्यार दे हवा, त मैं भी कुछ रिटर्न में आप मन ला देना चाहत हवं संगी हो। एकरे बर ये वीडियो ल बनात हवं कि आप मन के जैसे भी चैनल हवा, चाहे कॉमेडी होवय, चाहे ब्लॉग, चाहे रिव्यू, चाहे कुछ गाना वगैरह वाला, मतलब छोटे मोटे वाला हन करिहा यार, काबर कि आप मन जानत हो मैं खुद छोटे यूट्यूबर हंव तेला। त देखिहा संगी हो, अपन कोशिश करके अपन इंस्टाग्राम में डालिहा अउ अपन जो यूट्यूब चैनल हो ओमा शेयर करिहा, फेसबुक में शेयर करिहा, त आप मन सीधा सीधा मोर से कांटेक्ट कर सकत हो संगी हो। त मोर डिस्क्रिप्शन के नीचे में आप मन ला इंस्टाग्राम के लिंक मिल जाही, त ओमा आप मन ला का करना है, सिर्फ ओके करना है, ओला क्लिक करना है इंस्टाग्राम के लिंक ला डिस्क्रिप्शन में जाके, अउ ओला क्लिक करे के बाद मोर आईडी खुल जाही आप मन के आगे में मधुकर रविकांत के नाम से तरफ से, या रविकांत मधुकर के नाम के। त आप मन इजली ओला फॉलो कर ला, फॉलो बटन ला दबा के, अउ ओमा मैसेज के जो फंक्शन दिए गए है, ओमे ला मोला मैसेज कर दहा कि हाँ भाई, मोर नाम ये हवय, मैं यहाँ के हवं, मोर ये चैनल है बोल के। अपन नंबर भी दे सकत हवा, अगर मोर पास मतलब टाइम वगैरह मिल जाही मोला वीडियो बनाए ला, तो मैं आप मन ला फोन भी कर सकत हवं, या तो फिर आप मन मैसेज डाल दहा, मैं जब भी मैसेज ला देखिहा तुरंत रिप्लाई करिहा आप मन बर, अउ कोशिश करिहा कि आप मन के कुछ मदद कर सकंव तेला। त संगी हो, जैसे कि आप मन कुछ नया छोटे मोटे फिल्म बनात हव, शॉर्ट फिल्म वगैरह, जेकर आप मन ला व्यू वगैरह नहीं मिलही, त आप मन के मैं मदद कर सकत हवं, अपन चैनल में ओकर प्रमोट कर सकत हवं कि हाँ भाई, ये चैनल में ये शॉर्ट फिल्म आत हवय, त आप मन जरूर देखिहा, ये तारीख के ये चैनल में अपलोड हो जाही बोल के। त संगी हो, अपन तरफ से मैं फुल कोशिश करिहा मदद करे के। त उम्मीद करथंव कि वीडियो आप मन ला पसंद आत होही कहिके। आप मन ला बताना चाहत हवं, चैनल सब्सक्राइब जरूर करिहा संगी हो, आप मन भी मोर अउ सपोर्ट करा थोड़ा बहुत, अउ मैं भी आप मन ला सपोर्ट करिहा अपन तरफ से जतका होही ओतका। त चला संगी हो, देर काबर करत हव, इंस्टाग्राम में अगर आप मतलब कि आप मन के कुछ चैनल होही त इंस्टाग्राम में मोला फॉलो करा, अउ फॉलो करके तुरंत मैसेज करा, मैं रिप्लाई जरूर देहूँ, मैं जब भी देखें तब भी रिप्लाई जरूर करिहा। त फिर मिलथन संगी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।